ॐ नमो भगवते वासुदेवाय। दशमस्कन्ध ऊननवतितमोऽध्याय। कृष्णर मणि गणे जहि जेमन्ते कृष्णे विवाह होई। कहिले द्रौपदी अग्रत अणानबेरे ए चरित। श्रीशुक उवाच कहन्ति व्यासंकर सूत शुणसु मने परीक्षित। अखिल जन गुरु हरि ब्रज कामिनी बोध करी। धर्मनंदन तुले जेते सुहृद बांधव समेते। ताहांकु चाहि नंद बाळ हरसे पुछन्ति कुशल। कृष्ण वचन शुणी कर्णे आनंद मने बंधु जने। कृष्णर पाद पद्म चाहि ताहांक देहे पाप नाही। बोलन्ति स्नेह गद गदे चित्तनी बेसी पद्म पादे। भोनाथ शुण ऋषिकेश तो पाद पद्म मधुरस। महत मुखु झरे नीति जे कर्ण पुटरे पिबन्ति। नित्य पिबन्ति मोद भरी तेणे अज्ञान मार्ग हरि। तांक अशुभ फल काहि पुणी बोलन्ति कृष्णे चाहि। भोनाथ शुण पूर्ण काम निर्मल तोर आत्मधाम। माया अंकुर परकाश जार स्मरणे जाई नाश। आनंद सुख सिंधु नाव अखंड कुंठित भाव। निगमे जेबे विनसन्ति काल सर्जित माया कृति। स्वरूपे थाई जनहिते तो देह बहुए जगते। निज परमहंस गति आंभर तोर पादे मति। बोलन्ति व्यासंक नंदन शुण हे परीक्ष राजन। एमंत जने स्तुति भणी उत्तम जस शिखामणि। समीपे देखी नर हरि वृष्णि अंधक कुरु नारी। आनंदे बसी मन सुखे कहन्ति कृष्ण कथा मुखे। एक आरके मुख चाहि त्रैलोक्य तरे जहा गाई। कृष्ण पत्नी मुख चाहि द्रौपदी हर से बोलई। हे बई दर्भी रूपशीले हे जाम्बवती कौशले। हे सत्य भामार विसुते शैव्या लक्ष्मणा आदि जेते। भद्रारोहिणी आदि करी 16 सहस्र जेते नारी। केमन्ते कृष्णंकु बरिल ए माया भवु निस्तरिल। कह श्रवणे इच्छा मोर केमन्ते कृष्ण तुम्भ बर। एमन्ते द्रौपदी वचने रुक्मिणी कहे तो समने। रुक्मण मोर ज्येष्ठ भाई शिशुपाल को देवा पाई। मंगल लग्ने बरबरी राजाए नाना शस्त्र धरी। मोते आबोरी राजपथे अनेक नर नारी साथे। एमंत काले चक्र पाणी दुर्जय रिपु जुथ जिणी।
ମୋତେ ହରିଲେ ଏକା ରଥେ, ସିଂହ ଯେ ସନେ ମେଷ ଯୁଥେ। ତାର ଶ୍ରୀଯୁତ ପଦ୍ମ ପାଦେ, ଚିତ୍ତ ମୋ ସେବୁ ଅପ୍ରମାଦେ। କହି ହରସ କୃଷ୍ଣ ବାମା, ତା ଶୁଣି ବୋଲେ ସତ୍ୟଭାମା। ମୋହର ପିତା ସତ୍ରାଜିତ, ଶୁଣିଲା ବନେ ଭ୍ରାତାହତ। ମନେ ବିଚାରେ ପୁଣ ପୁଣି, କୃଷ୍ଣ ମାଗିଲେ ମୋତେ ମଣି। ମୁଁ ଯେ ନ ଦେଲି ଲୋଭ ବସେ, ତେଣୁ ଗୋବିନ୍ଦ ଅବିଶ୍ୱାସେ। ମୋ ଭ୍ରାତ ବନେ ସଂଘାରିଲା, ଏମନ୍ତ ଅପବାଦ ଦେଲା। ସେ ଅପବାଦ ମାର୍ଜିବାରେ, କୃଷ୍ଣ ମିଳିଲେ ବନ ଘୋରେ। ରକ୍ଷ ଜାମ୍ବବ ଯୁଧେ ଜିଣି, ମଣି ଆଣିଲେ ଚକ୍ର ପାଣି। ପିତା ମୋ କଣ୍ଠେ ମଣି ଦେଲା, କୃଷ୍ଣ ଚରଣେ ସମର୍ପିଲା। ଏଣୁ ମୁଁ କୃଷ୍ଣର ଯୁବତୀ, ତା ଶୁଣି ବୋଲେ ଜାମ୍ବବତୀ। ଏ ମଣି ହେତୁ ନର ହରି, ମୋ ପିତା ତୁଲେ ଯୁଦ୍ଧ କରି। ତ୍ରିନବ ଦିନ ମହାଘୋର, ଯୁଦ୍ଧେ ହାରିଲା ପିତା ମୋର। ଗାଢ଼ ପ୍ରହାରେ ତନୁ କ୍ଷୀଣ, ପରୀକ୍ଷି ଜାଣି ବିଷ୍ଣୁ ଚିହ୍ନ। ଜାଣିଲା ଏ ମୋ ନିଜ ନାଥ, ରଘୁନନ୍ଦନ ସୀତାକାନ୍ତ। ନିଜ ଅପରାଧ ବିଚାରି, ମଣିମୋହର କଣ୍ଠେ ଭରି। ଗୋବିନ୍ଦ ପାଦେ ଦେଲାଣି, ଏଣୁ ମୁଁ କୃଷ୍ଣର ଘରଣୀ। ଏକଥା ଜଗତେ ପ୍ରସିଦ୍ଧି, ତା ଶୁଣି ବୋଲଇ କାଳିନ୍ଦୀ। ପିତା ବଚନେ ଘୋର ବନେ, ତପ କରଇ ଶୁଦ୍ଧ ମନେ। ଅଭୟ ପାଦ ସେବା ଆସେ, ତା ଜାଣି କୃଷ୍ଣ ମୋର ପାଶେ। ଅର୍ଜୁନେ ପେଶି ମୋତେ ଆଣି, ବିବାହ କଲେ ଚକ୍ର ପାଣି। ପିତା ବଚନ ଶିରେ ଘେନି, ମୁଁ କୃଷ୍ଣ ଗୃହ ସମାର୍ଜନୀ। ଏଣୁ ମୋ ବର ଚକ୍ର ପାଣି, ମିତ୍ର ବିନ୍ଦା ବୋଲେ ତା ଶୁଣି। ଶୁଣ ଗୋ ଦ୍ରୁପଦ କୁମାରୀ, ମୋ ପିତା ସ୍ୱୟଂବର କରି। ଅନେକ ଥିଲେ ରାଜା ଗଣେ, କେତେ କହିବି ଜଣେ ଜଣେ। ଗୋବିନ୍ଦ ଆସି ନୃପ ମେଳେ, ସମରେ ଜିଣି ବାହୁବଳେ। ମୋତେ ହରିଲେ ଏକା ରଥେ, ସିଂହ ଯେ ସନେ ଶ୍ୱାନ ଯୁଥେ। ହରଇ ନିଜ ଭାଗ ବଳେ, ମୋ ଭ୍ରାତୃଗଣ ମୋର ଛଳେ। କୃଷ୍ଣର ତୁଲେ କଲେ ରଣ, ତାହାଙ୍କୁ ଜିଣି ତତକ୍ଷଣ। ମୋତେ ଆଣିଲେ ଶ୍ରୀନିବାସ, ତାର ଚରଣେ ସେବା ଆସ। ସେ ପଦ୍ମ ପାଦେ ମୋର ସେବା, ହେଉ ଏ ମନ୍ତ ଆଜ୍ଞା ଦେବା। ମିତ୍ର ବିନ୍ଦାର ଏ ବଚନେ, ସତ୍ୟା ବୋଲଇ ତୋଷ ମନେ। ମୋ ପିତା ଭୁବନେ ପ୍ରଚଣ୍ଡ, ଥିଲେ ଗୋ ଦୁଷ୍ଟ ସାତ ଷଣ୍ଢ। ଅତି ସୁତୀକ୍ଷ୍ଣ ଶୃଙ୍ଗ ଖର, ଦେଖି ଡରନ୍ତି ମହାବୀର। ଏହାଙ୍କୁ ନିଜ ପୁରେ ଥୋଇ, ଘୋଷଣା ଚଉଦିଗେ ଦେଇ। ରାଜାଙ୍କ ବଳ ପରୀକ୍ଷାର୍ଥେ, ମଧ୍ୟ ସଞ୍ଚିତ କରି ମୋତେ। ଏ ସାତ ଷଣ୍ଢ ବାହୁବଳେ, ଯେ ବାନ୍ଧି ପାରେ ଏକା ବେଳେ। ଏ କନ୍ୟା ହୋଇବ ତାହାର,
सत्यवचन ए मोहर ता शुणी नृपति कुमरे मिलिले मो पिता नगरे देखि शपथ षण्ढ रूप भय भाजिले सर्वनृप एमन्ते प्रभु बनमाळी बेगे मो पिता पुरे मिली से सप्त वृष एका बेळे बंधन कले बाहु बळे छाग बालक राजपथे बालके बांधन्ति जे मन्ते एमन्ते वृष बंदी करी मते लभिले नरहरि पथे समरे राजा झिणी द्वारका नेले चक्र पाणी से हरि अभय चरणे मोचित रहु अनुक्षणे जार स्मरणे नाही बाधा ता शुणी बोलोई जे भद्रा कृष्ण मो मातुल कुमर पिता बरिला तांकु बर कृष्णଙ୍କୁ आणी निज घरे विवाह देला सुहृदरे शुण द्रौपदी मन देई मोहर चित्त कृष्ण ताहि बल अखहुणी संगते सखी समेते देला मते से हरि पादे मोर कर्मे स्मरण हेउ जन्मे जन्मे ए भव जले मोर जन्म अर्जित कर्मे पथ श्रम से कृष्ण पादे सेवा हेउ ए मोर माया भ्रम जाऊ लक्ष्मणा कहे धीर बाणी शुण गो धर्म सुत राणी मोर विवाह कर्म बाणी कहई शुण परिमाणी नारद मुनि शुद्ध चेता कृष्णर जन्म कर्म कथा नित्य कहन्ति मोर पासे ता शुणी मन मो विश्वासे मुकुंद पादे लोभ करी जे पाद लक्ष्मी अछि धरी लोकपालंकु तेजी दूरे सेवई श्रीकृष्ण पयरे ता पादे भजिला मो चित्त क्षण क्षण के मोहगत मन वचन कृष्ण पादे कंठ मो शोक गद गदे मोर पियर बृहत् सेना तक्षणे जानी मोर मन स्वभावे दुहिता वत्सल पुण्य पवित्र जार कुल उपाय कला मोर अर्थे शुण कहिबी एक चित्ते भूदेवी तोर स्वयंवरे जेमंत द्रुपद नगरे लाख भियाण पार्थ छळे मत्स्य संकाश कुंभ जळे वस्त्र आच्छादि स्तंभ पासे कुंभ स्थापिले धनु पासे ता शुणी नृपति कुमरे मिलिले मो पिता नगरे जानती अस्त्र शस्त्र तत्व सो गुरु तुले उपगत चारि दिगरु लखे राजा देखी मो पिता कला पूजा पूजिला नाना उपहारे जाहार जेमंत बेभारे सकळे मिलिला खतळे धनु संधान बाहुबळे के धनु न पारंती तोळी
କାମୁଖୁ ରୁଧିର ନିକିଳି। କେ ଗୁଣ ଦେଇ ନ ପାରନ୍ତି, କେହୁଡ଼ି ଭୂମିରେ ପଡ଼ନ୍ତି। କେ ଧନୁ ହୁଳେ ଗୁଣ ତାଡ଼ି, ପଡ଼ିଲେ ଧନୁ ହୃଦେ ମାଡ଼ି। ମାଗଧ ଆଦି ବୀର ଯେତେ, ଧନୁ ସାଧନ ଗୁରୁ ମତେ। ଥିଲେ ଯେ ଭୀମ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ, ରବିନନ୍ଦନ ବୀର କର୍ଣ୍ଣ। ମିନର ନ ଦେଖିଲେ ସ୍ଥାନ, ତା ଦେଖି ଉଠିଲା ଅର୍ଜୁନ। ଧନୁଆ ମଞ୍ଚି ଦୃଢ଼ ମୁଷ୍ଟି, ଊର୍ଧ୍ୱନାରାଚଧୋ ଦୃଷ୍ଟି। ମତ୍ସ୍ୟ ଆଭାସ ଦେଖି ଜଳେ, ବାଣ ଛାଡ଼ିଲା ଅନ୍ତରାଳେ। ମତ୍ସ୍ୟରେ ଲାଗି ବାଣ ଗଲା, ଲାଜେ ଅର୍ଜୁନ ବାହୁଡ଼ିଲା। ଏମନ୍ତେ ସକଳ ରାଜନ, ଲାଜେ ନିବୃତ୍ତ ଅପମାନ। ମାନିଙ୍କ ମାନ ଭଙ୍ଗ ଡରେ, କେହି ନ ଗଲେ ଧନୁ ଘରେ। ଏମନ୍ତେ କମଳ ଲୋଚନ, ଧନୁ ମନ୍ଦିରେ ଆଗମନ। ଲୀଳାଏ ବାମ କରେ ଧରି, ଗୁଣ ଟଙ୍କାର ନାଦ କରି। ନାରାଚ ଧନୁ ଧରି ତୋଳି, ଅଧୋବଦନେ ବନମାଳି। ମତ୍ସ୍ୟକୁ ଚାହିଁ କୁମ୍ଭ ଜଳେ, ବାଣ ଛାଡ଼ିଲେ ଅନ୍ତରାଳେ। ନାରାଚ ତେଜେ ମୀନ କଟି, ତଳେ ପଡ଼ିଲା ଚକ୍ଷୁ ଫୁଟି। ମୁହୂର୍ତ୍ତ ଅଭିଜିତ କାଳେ, ବିବୁଧେ ଗଗନ ମଣ୍ଡଳେ। ଦୁନ୍ଦୁଭି ବାଦ୍ୟ ନାଦ କଲେ, ଦେବେ ଯେ ପୁଷ୍ପ ବରସିଲେ। ହରଷେ ଭୋଳ ସୁର ଗଣ, ଆନନ୍ଦ ସବୁରିଙ୍କ ମନ। ଶୁଣ ପାଞ୍ଚାଳି ଶୁଦ୍ଧ ଚିତ୍ତେ, ମୁତ ହିଁ ମିଳିଲି ଯେ ମନ୍ତେ। ଗଭୀର ନୂପୁର ଶବଦେ, ମଞ୍ଜୁ କୋମଳ ବେନି ପାଦେ। କରେ ନିର୍ମଳ ରତ୍ନମାଳ, ମୋହନ ଭୁବନ ମଣ୍ଡଳ। ନବୀନ ପାଟ ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧି, କବରୀ ଭାରେ ପୁଷ୍ପ ବାନ୍ଧି। ଅଳପ ଲାଜେ ମନ୍ଦ ହାସେ, ମୁଖ ଶୋଭିତ ରଙ୍ଗ ରସେ। ନିକଟେ ଦେଖି ବନମାଳି, ଲଜ୍ଜା ଛାଡ଼ିଲି ମୁଖ ତୋଳି। ନୀଳକୁନ୍ତଳ ମୋ କପୋଳେ, ରତ୍ନକୁଣ୍ଡଳ ଗଣ୍ଡସ୍ଥଳେ। ସସ୍ମିତ ହାସ ମୁଖେ ସାଜେ, କଟାକ୍ଷ ଲୋଚନ ବିରାଜେ। ଦେଖନ୍ତି ସକଳ ରାଜନେ, ନିର୍ମଳ ନିଶ୍ଚଳ ଲୋଚନେ। ଭୋ ସଖୀ ଦୂର କଲି ଲାଜ, ଧୀରେ ମୁଁ ତୋଳିବେନି ଭୁଜ। କୃଷ୍ଣର ହୃଦେ ଦେଲି ମାଳ, ଦେଖନ୍ତି ସର୍ବସୁର ନର। ଶଙ୍ଖ ଦୁନ୍ଦୁଭି ବାଦ୍ୟ ନାଦେ, ମୃଦଙ୍ଗ ପଟହ ଶବଦେ। ରଙ୍ଗେ ନାଚନ୍ତି ନାରୀ ଗଣ, ଗୀତ ସୁସ୍ୱର ବାଦ୍ୟ ଶୋନ। ଏମନ୍ତେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ମୁଁ ବରି, ରାଜାଏ ଦେଖି ଯୁଦ୍ଧ କରି। ମୋ ରୂପେ ହୋଇ ଅସମ୍ଭାଳ, ଯୁଦ୍ଧ ଆରମ୍ଭି କଲେ ଗୋଳ।
ता देखी प्रभु बनमाळी उत्तम रथे मते तोळी रथे चतुर सजुत सारंग धनु धरी हस्त रथे होइले चतुर्भुज सैन्य मारणे हेले सज रत्न विमान जन मोहे दारुक विष्णु तेजे बाहे देखन्ति सर्व राजागण रणे मिलिले नारायण शुण पांचाली एक मने मृगंक मध्ये सिंह जेह्ने केतेक राजा राजपथे रुंधिले अति बलवन्ते सज्जित होई धनु धरी रहिले कृष्ण कुआ बोरी सिंह को जेह्ने स्वान जुथ आबोरे चौ दिग पथ कृष्ण सारंग धनु बाणे रणे पड़िले राजा गणे बाहु चरण कंध छिड़ी पड़िले रण भूमि माड़ी थोकाए प्राण रक्षा से पलाई गले दूर देशे समरे जिणी बनमाळी विजय कले कुशस्थली अति सुंदर अलंकृत ध्वज पताका नाना चित्र नाना तोरण गृहे सोहे देखन्ते जन मन मोहे जे कुशस्थली दिव्य भूमि अमरावती पुरजिणी पितामहर विवाह काले बंधु बांधव ज्ञाति मेले पूजिला नाना उपहारे सज्जासन अलंकारे अनेक दास दासी जन बाजी कुंजर बहु सैन्य विविध अस्त्र शस्त्र घेनी देलाक सर्व परिमाणी कृष्ण को जौतुक देला अनेक भक्ति भाव कला जे हरि निज तेज धाम महामहिम पूर्ण काम से हरि पद्म पाद तले मो निज सखी संग मेले ताहार गृह दासी संगे निवृत्त चित्त अनुरागे तपस्या फलू चित्त रहू से पाद से भी दिन जाऊ एमंते लक्ष्मणा वचने 16,000 नारी जने सते अधिक शेष भावे हसी कहन्ति प्रिय भावे भूमि नंदन महावीर दुर्जय नार कासुर दिग विजय वीरमणि
ଅନେକ ରାଜ କନ୍ୟାଣୀ। ନିଜ ଭୁବନେ ଥିଲା ଭରି, ସମରେ କୃଷ୍ଣ ତାକୁ ମାରି। ଆମ୍ଭଙ୍କୁ ବନ୍ଦୀ ମୋକ୍ଷ କରି, ଆମ୍ଭେ ଗୋତା ପାଦ ସୁମରି। ଘୋର ସଂସାର ମାୟା ବନ୍ଧ, ଧ୍ୟାନେ ଛେଦଇ ଯାର ପାଦ। ସେ ହରି ଆମ୍ଭ ଚିତ୍ତ ଜାଣି, ଉଦ୍ଧରି ନିଜ ପୁରେ ଆଣି। ଆମ୍ଭେ ହୋଇଲୁ ତାର ଦାସୀ, ଅଭୟ ପଦ୍ମ ପାଦେ ଆସି। ସ୍ୱଭାବେ ଆତ୍ମା ରାମ ସେହି, ତାହାର ଆଦି ଅନ୍ତ ନାହିଁ। ଶୁଣ ସାଧବୀ ଆମ୍ଭବାଣୀ, ଚିତ୍ତେ ମନ୍ତ ପରିମାଣି। ସକଳ ସାମ ରାଜଭୋଗ, ଅଣିମା ଆଦି ସିଦ୍ଧି ଯୋଗ। ଇନ୍ଦ୍ର କି ବ୍ରହ୍ମ ପଦବା, କୈବଲ୍ୟ ବୈକୁଣ୍ଠ କିବା। ଏଣେ ଆମ୍ଭର ନାହିଁ ଇଚ୍ଛା, ଅଭୟ ପାଦ ପଦ୍ମେ ବାଞ୍ଛା। କୃଷ୍ଣର ପାଦ ପଦ୍ମ ଧୂଳି, କୁଚ କୁଙ୍କୁମେ ଲକ୍ଷ୍ମୀ ବଳି। ତେଣୁ ସୁଗନ୍ଧ ଅତି ସ୍ଫୁରେ, ନିତେ ବହିବୁ ତାହା ଶିରେ। ଯା ପାଦ ସ୍ପର୍ଶନ ନୀତି, ବାଞ୍ଛନ୍ତି ଗୋପାଳ ଯୁବତୀ। ପୁଲିନ୍ଦି ତୃଣ ଗୁଳ୍ମ ଜାତି, ଗାବ ଗୋପାଳେ ଯାହା ଚିନ୍ତି। ସେ ପଦ୍ମ ପାଦ ଆମ୍ଭ ଚିତ୍ତେ, ସ୍ମରଣ ହେଉ ଅବିରତେ। ବୋଲଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ, ଗୀତ ବିନୋଦେ ଭାଗବତ। କୃଷ୍ଣ ମହିମା ଅଗୋଚର, ମୁଁ କୀଟ କୋଟି କେ ଅନ୍ତର। ଏଣୁ ହୋଇଲି ଅପରାଧୀ, ଯେହ୍ନେ ଗଗନେ ଲାଖ ବିନ୍ଧି। ସୁଜନେ ଶୁଣ ହରି ରସ, ମୁଁ ତୁମ୍ଭ ଚରଣରେ ଦାସ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे महिषी द्रौपदी संवाद नाम 89तमोऽध्याय। 90तमोऽध्याय वसुदेवर यज्ञ कथा 90 अध्याये व्यवस्था। सुख बोलन्ति शुद्ध मने हरसे राजा सन्निधाने। श्रीशुकवाच शुण सुमने शुद्ध चेता कृष्ण मंगल गुण गाथा। कृष्णर अष्टपाट राणी ताहांक मुखु वाक्य शुणी। कुंती गांधारी याज्ञसेनी माधवी सुभद्रा कामिनी। अपरे राजपत्नी जेते ब्रज कामिनी गण साथे। कृष्ण महिमा शुणी कर्णे अपरे जेते बधू जने। परमानंद विष्णु भावे प्रेम अनुबंध स्वभावे। आनंदे तनु पुलकित लोचन अश्रुजल जुत। एक आरेक मुख चाहि कृष्ण महिमा गुण गाई। सुख सागरे निमज्जिले एमन्ते विप्रे विजे कले।
ଦେଖିବା ଅର୍ଥେ ରାମ ହରି ଅନେକ ଦୂରୁ ଆଶା କରି ବ୍ୟାସ ସହିତେ ବ୍ରହ୍ମାସୁତ ଚ୍ୟବନ ଦେବଳ ସୀତ ବିଶ୍ୱାମିତ୍ର ଯେ ମହାମୁନି ସଙ୍ଗତେ ସତାନନ୍ଦ ଘେନି ଭରଦ୍ୱାଜ ଯେ ଗୌତମ ମିଳିଲେ ଶ୍ରୀ ପରଶୁରାମ ବଶିଷ୍ଠ ଶିଷ୍ୟଙ୍କ ସହିତେ ଗାଲବ ଆଦି ଭୃଗୁ ଯେତେ ପୁଲସ୍ତ୍ୟ କଶ୍ୟପ ଯେ ଅତ୍ରି ମୃକଣ୍ଡ ସୁତ ବୃହସ୍ପତି ବ୍ରହ୍ମାର ସୁତ ଦ୍ରିତ ତ୍ରିତ ଏକତ ଅଙ୍ଗିରା ସହିତ ଅଗସ୍ତ୍ୟ ଯାଜ୍ଞବଲ୍କ୍ୟ ମୁନି ଅପରେ ବାମଦେବ ଘେନି ଋଷିଙ୍କି ଦେଖି କିଛି ଦୂରେ ବେଗେ ଉଠିଲେ ନୃପବରେ ପାଣ୍ଡବେ ରାମକୃଷ୍ଣ ତୁଲେ ବିପ୍ରଙ୍କ ପାଦେ ପ୍ରଣମିଲେ ବିଶ୍ୱବନ୍ଦିତ ମୁନିଗଣ କୃଷ୍ଣ ନମନ୍ତି ପୁଣ ପୁଣ ରାମ ସହିତେ ଦାମୋଦର ପୂଜିଲେ ବିପ୍ରଙ୍କ ପୟର ଆସନ ପାଦ୍ୟ ଅର୍ଘ୍ୟ ମାଲ୍ୟେ ଅନୁଲେପନ ଧୂପ ଦେଲେ ସୁଖେ ବସାଇ ମୁନିଗଣ ଧର୍ମପାଳକ ନାରାୟଣ ଯେମନ୍ତେ ସଭାଲୋକେ ଶୁଣି ଉଚ୍ଚ ବଚନେ ଚକ୍ରପାଣି ବୋଲନ୍ତି ପ୍ରଭୁ ଭଗବାନ ଆଜ ଜୀବନ ମୋର ଧନ୍ୟ ଯେ ଫଳ ଅତି ତପଦାହି ଆଜ ଲଭିଲି ତାହା ମୁହିଁ ଯୋଗେଶ୍ୱରଙ୍କ ଦର୍ଶନ ଦେବଙ୍କୁ ଦୁର୍ଲଭ ଏ ଜାଣ ଏ ଜନ ମଧ୍ୟେ ଯାର ଜନ୍ମ ଅଳ୍ପ ତପସ୍ୟା ପୁଣ୍ୟହୀନ ଏହାଙ୍କ ଦର୍ଶନ ନ ପାଇ ନିର୍ମଳ ନ କରଇ ଦେହି ଏହାଙ୍କ ମୁଖ ଦର୍ଶନ ପ୍ରଣାମ ପୁଚ୍ଛା ସ୍ପର୍ଶନ ଆବର ପାଦ ପୂଜା କରି ପ୍ରାଣୀ ତରନ୍ତି ଭବବାରି ତୀର୍ଥ ପୂରିତ ପୁଣ୍ୟ ଜଳେ ଯେତେ ଦେବତା ଭୂମି ତଳେ ପାଷାଣ ମୃତ୍ତିକା ଭିଆଣେ ଆଗମ ନିଗମ ପ୍ରମାଣେ ଅନେକ କାଳେ ଏ ତାରନ୍ତି ସେବା ଉଚିତେ ଫଳ ଦିଅନ୍ତି ସାଧୁଙ୍କୁ ଦେଖି ଦୃଷ୍ଟି ପଥେ ପାପ ନ ରହେ ଅନ୍ତର୍ଗତେ ଅନଳର ବିନିଶାକର ନକ୍ଷତ୍ର ମହି ସର୍ବନୀର ଶୂନ୍ୟ ପବନ ବାକ୍ୟ ମନ ଏ ଆଦି ବିଷୟ ପ୍ରଧାନ ଏହାଙ୍କୁ ସେବନ୍ତି ଯେ ନିତ୍ୟ ଶାସ୍ତ୍ର ପୁରାଣ ବେଦ ମତେ ତାହାଙ୍କ ପାପ ନ ଛାଡ଼ଇ ସେବା ଉଚିତେ ଫଳ ପାଇ ସାଧୁଙ୍କ ଜ୍ଞାନ ବାଣୀ ଶୁଣି ମୁହୂର୍ତ୍ତେ ସେବଇ ଯେ ପ୍ରାଣୀ ସକଳ ପାପୁ ସେ ନିସ୍ତରେ ନିର୍ମଳ ବାହ୍ୟ ଅଭ୍ୟନ୍ତରେ ତ୍ରିଧାତୁ ରୂପ ଏ ଶରୀର ନିତ୍ୟ ମରଣ ଅଧିକାର ଏ ଦେହେ ଆତ୍ମବୁଦ୍ଧି ଯାର କଳତ୍ର ଆଦି ବୋଲେ ମୋର ମାଟି ପାଷାଣ ଧାତୁ ଖଣ୍ଡ ଏଣେ ନିର୍ମିତ ଦେବପିଣ୍ଡ ତହିଁ ଯାହାର ପୂଜା ବିଧି ଜଳେ ଯାହାର ତୀର୍ଥ ବୁଦ୍ଧି ସାଧବେ ନ କରେ ଆଦର ତାହାକୁ ବୋଲିଟି ଗୋଖର ସୁକ କହନ୍ତି ମୁନିଜନ ଏମନ୍ତେ କୃଷ୍ଣର ବଚନ ଶୁଣି ସମ୍ଭ୍ରମେ ବିପ୍ରଗଣ ଚିତ୍ତେ ମଣିଲେ ବୁଦ୍ଧି ଛନ୍ନ ଦୂରଧିଗମ୍ୟ ବାକ୍ୟ ଶୁଣି ଚଞ୍ଚଳ ଚିତ୍ତେ ହୋଇ ତୁନି ଈଶ୍ୱର ବାକ୍ୟେ ଅବଧାନେ ଚିତ୍ତେ ବିଚାରି ଦୃଢ଼ ମନେ ଜନ ସଂଗ୍ରହ ଅର୍ଥେ ଧ୍ୟାଇ ହସି ବୋଲନ୍ତି କୃଷ୍ଣ ଚାହିଁ ମୁନୟ ଉଚୁ ବ୍ରହ୍ମାଦି ଯେତେ ପ୍ରଜାପତି ଏ ବିଶ୍ୱ ସଂସାର ସର୍ଜନ୍ତି ତାଙ୍କ ଈଶ୍ୱର ଆମ୍ଭେ ହୋଇ ବିଷ୍ଣୁର ମାୟା ତନ୍ତ୍ରେ ମୋହି ଭ୍ରମୁ ସଂସାର ଚକ୍ରେ ପଡ଼ି ନିଜ ନିସ୍ତାର ପଥ ହୁଡ଼ି ବିଚିତ୍ର ବିଷ୍ଣୁର ଚେଷ୍ଟିତ ଯେଣୁ ଭ୍ରମାନ୍ତି ଏ ଜଗତ
स्वभावे निर्विकल्प हरि आत्मा रे आत्मा माया करी ए विश्व सर्जई पाळई प्रलय काले संहारई ए पुणी कर्मे बद्ध नहे मायार बळे विश्व मोहे मृत्तिका जे सने विकारे बहुत नाम रूप धरे ते सन ईश्वर रचित माया विलंबे विपरीत पूर्ण गोविंद मुख चाहि बोलंती सिरे कर देई तोर महिमा एहि मत जेणु तो सर्जना जगत तथापि खल निवारण सुजन धर्म संपादन निर्मल देहे विश्वव्यापी लीलाए वेद पथ स्थापी जे सनातन वर्णाश्रम तू रखुए हांकर धर्म जेणु तू परम पुरुष ए जन मध्ये तोर जस जे ब्रह्म अनादि कारण से तोर हृदय प्रमाण स्वाध्याय तप प्राणायामे जाहाकु लभी अति श्रमे से तोर तहु आत जात जार प्रमाण व्यक्ता व्यक्त तू सर्वशास्त्रंक जननी तेणु तू आत्म माया घेनी ब्राह्मण कुल रक्षा करु तू नाथ आत्मज्ञान गुरु ब्रह्मण्य वर तोर नाम तू जाणु तोर निज धाम आज सफल आंभ जन्म तप समाधि विद्या कर्म ए दृष्टि श्रवणर लाभ तो संगे वाक्य प्रिय भाव जीवन मोक्ष तो निकटे लभिलु पुण्य तीर्थ तटे वचन तोते न जानई मन पाइब अबा काहि एमंते कृष्ण रूप तोर नमस्ते प्रभु दामोदर सोजोग माया छन्न तुहि माया मनुष्य रूप बहि तू परमात्मा नारायण नमस्ते परम कारण तोर सुहृद राजा जेते स्वजन बांधव सहिते भोज जादव वृष्णि वंशे तुझे प्रकाशी अछु अंशे तोहर अंग संगे थाई ए तोते जानी लेटी नाही तू आत्मा परम ईश्वर माया पटले अगोचर जेन्हे पुरुष निद्रा भोळे शयन शरीर निश्चले अज्ञान भाव माया तुले आत्मा को न जानई भोले तोर माया रे छन्न होई तोते जानिबे अबा काहि भोनाथ तोहर चरण आज देखिलु नारायण जे पाद सर्व पाप नाशे जोगींक हृदय प्रकाशे अशेष तीर्थ फल सेहि जे भोजी पारे देह बही उत्तम भक्ति जोग बळे अंतर बाहर निश्चले निरोपी पद्म पादे मति से तोते पाइबे श्रीपति तोर भजने आंभ देह आंभंकु कर अनुग्रह श्री शुक उवाच कृष्णंकु मागिण मेलाणी हरस मने सर्वमुनि युधिष्ठि वदन को चाहि धृतराष्ट्रंक आगे कही निज आश्रम को गमन कल्पिला ऋषिंकर मन राम गोविंदंक सम्मुखे थिला जे वसुदेव सुखे अनुगमन प्रश्न आसे मिलिला मुनिंकर पासे प्रणाम करी तांक पाए सानंद चित्ते वाक्य कहे वसुदेव उवाच नमस्ते सर्व मुनिवर शुणिमा वचन मोहर कि कर्मे कर्म फल नाशे निर्मल ज्ञान सुप्रकाशे ज्ञाने अज्ञाने कर्म करी वृद्ध बयसे तासु मरी
तहिंकी प्रायश्चित कले कर्म नाश इटिकी भले। शुणी वसुदेव वचन बोलन्ति ब्रह्मांक नंदन। नारद उवाच हे मुनि गणे शुण धीरे ए वसुदेवंक विचारे। चित्र नुह ये प्रसन्न जाहार गोविंद नंदन। कृष्ण को पुत्र प्राय मणि एमंत प्रश्न कलाणी। आत्मार गति न जानई एहांकु विष्णु माया मोही। निकटे थिले अनादर एहिटी संसार व्यवहार। गंगा निकटे जेते जने अति परचे अपमाने। आत्मार गति शुद्धि अर्थे लोभे भ्रमंती अन्य तीर्थे। जाहार आत्मा अनुभव काले नुहई पराभव। एहार सुत से अनंत तथापि विष्णु मायाग्रस्त। शुण हे कृष्णर महिमा के कही पारे गुण सीमा। कर्म कषण परिपाक गुण प्रवाह त्रयताप। एणे न लागे जार देह एणु ईश्वर अद्वितीय। प्राण इंद्रिय तीनि गुण जेणु ए शरीर भियाण। एणे आच्छन्न प्राय दिशे आदित्य जेसने आकाशे। हिम पराग मेघे छन्न एणु मोहित प्राणी मन। ए अन्ते सर्व मुनि जन चाहि वसुदेव वदन। शुणन्ति सर्व राजा जने राम गोविंद सन्निधाने। बोलन्ति शुण वसुदेव ए साधु जनक स्वभाव। अशेष यज्ञर कारण अनादि प्रभु नारायण। ताहांकु यज्ञ मार्गे पूजी तेबे जे चौवर्ग अर्जी। चंचल चित्त शांति अर्थे शास्त्र लोचने धर्म पथे। सुगम मार्ग कवि जने देखाई छंती विद्यमाने। ए यज्ञ आत्म सुख देई गृहस्थाश्रम धर्म एहि। श्रद्धा सहिते शुद्ध चित्ते चथे छाधने वेद मते। यज्ञ पुरुष पूजा करी हेळे तरंती भववारी। धन आकांक्षा दान जोगे पुत्र कळत्र गृह भोगे। निवर्ताए जे ज्ञानवंत सर्व संकल्प कालग्रस्त। विचारी सकल तेजई ग्राम्य भोग को नाई छई। विप्र क्षत्रिय वैश्य पुण ए तीनि मध्ये जेते जन। देवता ऋषि पितृंकर स्वभावे ऋणी ए शरीर। एहा न सुझी धर्म छाड़ी मले नरके थांती पड़ी। निर्मल धने यज्ञ कले देवता ऋण सुझे भले। विद्या पठन कले जान निश्चय सुझंती ऋषि ऋण। पुत्र पौत्र जात हेले पितृंक ऋण सुझे भले। तू एबे निऋण मुक्त विद्या पठन पुत्र जात। देवता ऋण अछि तोर तू एबे सुखे जाग कर। एति निऋण तू निस्तरी सुखे बिहरे जदुपुरी। शुण सुमने जदुवीर निर्मल वचन आंभर। परम भक्ति भाव भरी पूर्वे पूजिलु नर हरि। अनादि प्रभु जगन्नाथ तोहर पुत्र रूपे जात। श्री शुक उवाच बोलन्ति शुक महामुनि ब्रह्मानंदन वाक्य शुणी। संभ्रम चित्ते सुरबला ऋषिंकी ऋत्विजे वरिला। प्रणाम करी तांक पादे यज्ञ आरंभिला आनंदे। वेद वचने मुनि जन करन्ति यज्ञर विधान। आनंदे वसी कुरुक्षेत्रे शुद्ध सुवर्ण नाना पात्रे। उत्तम काले वेद मते राम गोविंदंक अग्रते। दीक्षित होई वृष्णिवीर भूषित नाना अलंकार।
देवकी आदि जेते नारी वसुदेवर तुले बरी। राजांकु अलंकृत कले पत्नी सहिते यज्ञ काले। राजकामिनी निज मध्ये सुभाष लेपन्ति आनंदे। मंगल द्रव्य करे लई मिलिले यज्ञशाळे जाई। नाना शबदे वाद्य बाजे नर्तके नाचन्ति समाजे। सुतमा गध स्तुति भणी किन्नरी गीत नाद वाणी। कोमल सुसंगीत नादे गाइले गंधर्वे आनंदे। ऋत्विजे उत्तम आसने बसी मंगल वेद सोने। वसुदेव को मध्य करी संगे बसाई तार नारी। विविध अलंकार बेसे वसुदेवर वाम पासे। बसिले अष्टादश नारी सुवर्ण कुंभे तीर्थ बारी। पल्लवे घेनी जल कणा मुनिए करन्ति माजणा। स्वभावे अग्निष्टोम सभा मध्ये की पटान्तर देवा। नक्षत्र मध्ये जेन्हे शशि तेमंत वसुदेव दिशि। वसुदेवर नारी गणे नाना भूषण आभरणे। दिशन्ति रूप अनुपम स्वयं आवृत मृग चर्म। वसुदेवर विप्रजने पीतवसन परिधाने। सभाजनक दिव्य शोभा किबा उपमा अबा देवा। स्वर्गे बासव यज्ञ काले मुनिए वृंदारक मेले। जेमन्ते थिले पंक्ति पंक्ति ऋषिए तेमन्त दिशन्ति। राम गोविंद सेहि मते सभाजनक मध्य गते। बंधु बांधव ज्ञाति मेले निज कामिनी सुत तुले। निज विभूति संगे घेनी विजये आनंद मेदिनी। राम गोविंद सभा मेले वसुदेव से यज्ञ काले। विशेषे कृष्णर पियर द्रव्य ज्ञान क्रिया ईश्वर। पूजिला अग्निहोत्र मंत्रे जेमन्ते प्राकृत वैकृते। एमन्ते यज्ञ समापते दक्षिणा देले वेद मते। विप्रंकु देई अलंकार आनंद मने जदुवीर। गोभूमि कन्या महाधन विप्रंकु देले तो समन। यज्ञ संपादि पुण्य दिन करन्ति अवभृत स्नान। नाना सुवाद्ये वेदनादे स्नान सारिले राम हृदे। वसुदेवर नारी माने विविध अलंकार धने। गोभूमि अस्त्र वस्त्र तुले आचार्य मागधंकु देले। एमन्ते वर्णाश्रमी जेते अन्नवसन नाना मते। पूजी संतोष कले मन अपरे जेते बंधुजन। दारात नय परिमाणी संतोष कले मन जानी। विदर्भ कोशल सहिते पुरुषृंजय आदि जेते। सभारे जेते ऋषि थिले सुर मानव भृत्य मेले। पितृचारण आदि जन कृष्णंकु मागी अनुजान। निज भुवने सर्वे गले एमन्ते जेते बंधु थिले। आनंदे जेते राजवंशी चलन्ति यज्ञ को प्रशंसी। विदुर धृत राष्ट्र बेनी पांडव भीष्म द्रोण घेनी। नकुल सहदेव बेनी कुंती जे पांडव जननी। व्यास नारद महामुनि अन्यान्य प्रिय भाव घेनी। सुहृद समूहे बांधव
प्रिय वचने वसुदेव बंधुଙ୍କୁ आलिंगन करे अत्यंत प्रीति भाव भरे विच्छेद विरह कातरे गमिले निज निज पुरे नंदଙ୍କୁ गोपालଙ୍କ तुले पूजिला वसुदेव भोले राम गोविंद उग्रसेन नंदଙ୍କୁ कले सम्मान सौभाग्यवंत वसुदेव तरिला मनरथार्णव बंधु सुहृद भाव भरी आनंदे नंद कर धरी बोलई वसुदेव स्नेहे भुज आवरी देहे देहे वसुदेव उवाच भो भ्रात देख ए जगत ईश्वर तंत्रे मोहगत अति सुहृद स्नेह पासी सुरजोगींक चित्त ग्रासी तुम्भे जे मित्र स्नेह रंगे भावे मिलिल मोर संगे मित्रर प्रतिफल जेते मुतेणे नहिली समर्थे पर आयत्त पूर्व काल एणु मोहिला निष्फल तुम्भ विषये मित्रपण नकली लभिली कषण एबे श्रीमदे अंध होई मित्र भाव को न देखई आत्मार हित इच्छा जार राज संपद नहु तार राज संपदे अंध होई बंधु स्वजन न देखई श्री शुक उवाच एमंते मित्र भाव चित्ते रोदन कला स्नेह ग्रस्ते सुमरी जेते नंद गुण लोतक झरे घन घन मित्रर प्रिय भावे नंद संगते घेनी गोप वृंद राम गोविंद संग पाई अनेक स्नेह भाव बही अजकर अनुकूले निश्चय जीव प्रात काले जदुंक अति स्नेह बसे एमंते गला 3 मासे ब्रज सहिते बंधु जने पूजिले बसन भूषणे नंदकु वसुदेव जेते विचारी उग्रसेन साथे राम गोविंद अनुमते उद्धव आदि बंधु जेते आदरे देले जेते धन नंद घेनिले तो समन केते हैं दूरे नंद तुले राम गोविंद सुख भोले जादवे स्नेह भरे गले पुण बाहुड़ा विजे कले गोपी गोपाल नंद मन कृष्ण चरणे करिलीना संभाली न पारंती भले गोविंद चरणे निश्चले एमंते गले गोपपुर शुण परीक्ष नृपवर बांधवे जानते निज पुरे जादवे गोविंद विचारे बरसागमन जानी रोहिणी सुत चक्रपाणी बंधु बांधव घेनी तुले द्वारकापुरे विजे कले जादवे निज पुरे जाई कुल वृद्धंक पासे थाई वसुदेवर यज्ञ कर्म बंधु बांधव आगमन कहती हर्षित वदने शुणी सानंद सर्वजने बोलई दास जगन्नाथ रवि ग्रहणे गोपीनाथ सुपुण्य तीर्थे जहा कले सुजने सुमरता भले
तुटिब भवबन्ध भ्रम न लागे तापत्रय श्रम। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे तीर्थयात्रानुवर्णनं नाम नवतितमोऽध्यायः।